जगद्गुरु परब्रह्म सेवादास भगवान। अबे ताणू शांत चित्तेती प्रोग्राम श्रवण करेवाळ बेटी मंडळी। तो प्यारे सज्जनो, अब शेवट शेवट ज्यादा काय बोलावे लो बसावा, ये दृष्टिकोणेती प्रत्येकेरो प्रोग्राम आचो सामळे, आचो पार पडो। मस्त भजन चालू छ। आणि हेच विचारेर आजकालेर गरज छ। कारण जत्रा जत्रा आपण आचो सामळताणी लिया, ऊच वात आपणेन जीवने पर कामी आयवाळ छ। हानु संत लोकूर इशारा छ। तो एरे सारू आपणेन काई करेर गरज छ? संत के, सुरत से किरत बड़ी, बिन पंख उड़ जाए। सुरत तो जाती मगर किरत कभी ना जाए। असे तरार बाकी आपण ये जीवणे माई आताणी काई करेवाळ छेनी। सेई पसारो मायारो झूटो छ, इसे आत छोडताणी जायवाळ छा। आणि आपणो अंग खूप भलो व। थोडा दन जीवणेरे माई आपण शिल्लक कूर आयेरे सारू सेर धडपड चालू छ। तो अबे ताणू बडे शांत चित्तेती तम प्रोग्राम सांभळे। आणि अब तमारे समोर थोडसेक वेळ सेवा करेवाळो छू। कारण कहा कार्यक्रम भी रोजेर छ। अन मन डबल बॅटिंग करणू लागच, वय कमी छ। जिल भी करेरो, उज भी बोलेरो। तो येरे सारू तमारे वेळ थोडसेक सेवा करू छू आणि ओर नंतर हमारे अरुण महाराज सुद्धा छ। एरे सारू भगवानेन तम हमसे प्रार्थना करेचा, परमेश्वर हमारे तोतीयाडीरो आत्मा तारे समू आयच, एना चिरकाल सुख शांती द, आस अपेक्षा बाळगन लगेच कार्यक्रम सुरुवात करेचा। हो, सद्गुरुनाथ महाराज की, पंढरीनाथ भगवान की, डॉक्टर संत रामराव महाराज की, गुरुवर्य प्रेमदास महाराज की। हो, तन मनेती हाक मारू रे साम सेवा भाया। शिर बुद्धीन चालना मिळेल। तन मनेती हाक मारू रे साम सेवा। शिरी बुद्धीन चालना मिळेल। ओ बालक हाक मारत कुरबारेल। ए मारी बुद्धीन चालना मिळेल। तन मन धन करू अर्पण तारे चरण। शिरी माते पर हात रे धर। प्रेमदासेरो मळो सारो भजन शिकायो। ए दासरावलेर बुद्धीच धार। प्रेमदासेरो मळो सहारो भजन शिकायो। दासरावलेर बुद्धीच धार। कारण मेरे भाइयो, तम से ओळखो छो। अखिल भारतीय बंजारा कवि गुरुवर्य प्रेमदास महाराज ये जायरे बाद अब हम काई गचप बेसा बा करताणी हमारो मंडळ हम तयार किने। जास्त दनेती बोलरो कोनी म। छंद भक्कम दनेती छ। मात्रम पण 2020 कनेती एक प्रकारे ये समाजेरे माई समाज सेवा, आची वातेरो पेरणी, जो मनक्या आची वातेर पेरणी बीजा रोपच, ओरो जरूर आछो वच। हनु संत सेवादास महाराजेरो वचन छ, बोल छ, आचो करियो तो आछो विय। आणि संत हनु के मेले छ, सजन से सजन मिले तो होय दो दो बात, गधे से गधे मिले तो खावे दो दो लात, खावे दो दो। नेहमी मनक्या आचेरे संगतेम रेणो, आचेरे संगते माई। अरे भा, जेणेकरून आपणे जीवनेरो भलो कूं व, येच वातेर आपणेन विचार करेर गरज छ, विचार करेर। संत देव देव केरेचा, देव तमे हमेन मळेवाळो छेनी। कारण का मेरे भाइयो, देव जनाच के हमारे महाराज लोग सगुण रूपे माई छ, वो रूप आपणेन दसायसरीक वस्तु छेनी, दसायसरीक वस्तु। कलियुग छ, कलियुगेरे माई मेरे भाइयो, वोन देखे सारू, हा, संत के मेलेच ज्ञान हा म तीसरा डोळा है, तीसरा डोळा। तो आपणे ज्ञान रूपी सेवाती ओर सेवा, ईश्वर सेवा करणो लागे, ईश्वर सेवा करणो। परमेश्वर देव, देव, देव केरेचा, देव तमे हमेन मळेवाळो छेनी। आणि एक कलियुगेरे माई, हा, जनाच आपण भजने माई से केना के, अब केर काई रेगो कोनी, केर काई रेगो। जे कळगो, जे मानगो, वो जीवनेर भलो कर लीधो, जीवनेर भलो। कारण कना करियो देवेरो भजन, मनक्या थोडा दनेरो जीवन रे। कना करियो देवेरो भजन, मनक्या थोडा कळो काई देवेरो भजन, मनक्या। कळो काई देवेरो भजन, मनक्या। गुरु नामेर लेला दवाई। समजातानी केरो मानो भाई। सांभळा ना लेला ध्याने मनक्या। कळो काई देवेरो भजन मनक्या। गुरु नामेर लेला दवाई, समजातानी केरो मानो भाई, सांभळन लेला ध्याने करतानी मेरे भाइयो, सांभळरो आणि सांभळायरो, ये दोई वाते माई फरक छ। जो मनक्या सांभळन सांभळावच, वो मनक्या जीवनेरे माई सफल वच। करतानी जायवाळो आवीशई वाया। छेनी भरोसो कनासी आया। सावो तेल भुरे दो जगन मनक्या। कळो काई देवेरो भजन मनक्या। मळो जलमाई थोडा दनेरो। संत केरे वात मानेरो। येत ध्याने माई जीवा कलान मनक्या। कळो काई देवेरो भजन मनक्या। मळो जलमाई थोडा दनेरो, संत केरेच वात मानेरो, लेला ध्याने माई जीव तरान मेरे भाइयो, ये जीवनेती, ये शब्देती, ये संतेर आशीर्वादेती आपणो जीवन तरुण उपाय खूब हनु संतेर इशारा छ। कतराई कमाताणी मेलो। से छोड जाणो छ एकलो। शेती चलतो आछो वागन मनक्या। कळो काई देवेरो भजन मनक्या। मठी माई मलन जायेवाळ छा। करताणी मेरे भाइयो, संत ई आपणेन वाट येरे सारू सरळ वाटेती जाओ, हानू केताणी लार इशारा देगे। देखो रे, हमारे के प्रमाण चालो, जरूर तमारो भलो विये, भलो। पण आज हम देखाछा मेरे भाइयो, जत वत समाजेरे माई, जना म भजनेरे माई को सेवा, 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 ई वात आज काळेर गरज छ, आज काळेर। कारण मेरे भाई, और एक नेती, आज आपण बाप छा, सवार केरी तरी बेटारा अन सवार केरी तरी ससरो वेवाळा छा, ससरो वे। याडी आज मेरे भाइयो बेटी छ, सवार केरी तरी सासू वेवाळी छ, सासू वे। आणि ऊच धोरण लेताणी जर चाले मेरे भाइयो, हा, आज आपण देखाछा, ई जे सेवा छ, याडी बाप घरे माई आछो रेणो, भाई भाई आछो रेणो, सासू बोडीर सेवा करणो, ये सारी वात, ये जे वात छ मेरे भाइयो, केर गरज का पडछ? कारण आपणो समाज वसो छ, करण आपण कदा, करण आपण। सेवाम कमतरता छ, सेवाम कम। तो भजनेरे माई ये वात छोटे छोटी इंटिमेशन इशारा का देणो लागछ? कळेनी। करताणी आज काळ मेरे भाइयो केर गरज छ, केरो। करण बोडी बाई आहे, सासू ससरेती आची रोचो काई। बोडी बाई आहे, सासू। बोडी बाई आहे, सासू। बोडी बाई आहे, सासू। तार याडी बापे नाही, तार सासू ससर दोई। बेटान जन्मेन लाई, ओरे लार बोडी हुई। असे तराती रेरो याडी, घरेरे माई, तारो नाम। बोडी बाई आहे। तार याडी बापे नाही, तार सासू ससर दोई। बेटान जन्मेन लाई, ओरे लार बोडी हुई। असे तराती रेरो याडी, घरेरे माई, तारो नाम। मारी याडी आहे। आहो, तार याडी बापे नाही, तार सासू ससर दोई, बेटान जन्मेन लाई, ओरे लार तुई बोडी हुई, करण आचे तराती रेणो याडी, घरेरे माई, तारो नाम वे जाय, तारो नाम। पण मेरे भाइयो, जेन आचो कच ई वात, आज मारे समाजेन आजे ताणू कोनी कळी, आजे ताणू कोनी। हमारो कती मेरे भाइयो बिगड़ बागड़ छ, बिगड़। नेन आचो करे सारू, आचो वगाय सारू, आचो रकाडे सारू, से तमार हातेम गाडी छ, तमार हातेम माई। करण मेरे भाइयो, देखा देख सीखो, देखा देख। तो समाजेम साम का याडी, सेवा भायारी जोडी। सासरेम धनवती काळी, सारी दुनिया केरे याडी। सारी दुनिया हरद करच, एकेरे मोठ याडी, तारो नाम। मारी याडी आहे। जेम सामका याडी, सारी दुनिया केरे याडी। मेरे भाइयो, सासरेम दन वजी काडी। हा, अब सासरेम दन काढेर बाद सारी जग याडी केरेच, दी तीन बाल बचार याडी कोई वे जावच, मात्रम पण जे जगेर याडी वच, ओन काहीतरी भाग्य वेगळो लागच, वेगळो। सामकी याडी अतरी सोपा कोनी र, जेर माथे पर ओलडा आदर चाल, सवा हात ओलडी, पगेम पद्म झळक, जेर झेरणी गुरुदत्त बोल। आस मेरे भाइयो, ओन एकच सेवादास महाराज ओळखो, सेवादास महाराज। करण वो जेठालालेती सगाई किदो, दसायंधेर काळ भूर रकच। मेरे भाइयो, रंगेन आच कोनी र, मात्रम पण गण ओर घणे उज्ज्वल वेते, घणे उज्ज्वल। पण आज हमेन तो सुशिक्षित चावच, गोरदीप चावच, लकणेवाळ चावच, भलीकानी हमेन एवढी बाटी मत दो, पण वसो हमेन से चालच, वसो से। गणेन देकानी, गणेन। पण आज कु वेगो मेरे भाइयो, आजेर बदलगी रूढी, अब सासू वेगी गोरी। घरेम चाल येरी तेरी, मालकेर बाजी दात करी। याडी ओर संसारेर गाडी, करोना मरिया। मोठी बाई आहे। आजेर बदलगी रूढी, अब सासू वेगी गोरी। घरेम चाल येरी तेरी, मालकेर बाजी दात कडी। बंद पडगी याडी ओर संसारेर गाडी, करोना मरिया। मारी याडी आहे। आजेर बदलगी रूढी, आब सासू वेगी बोडी। मेरे भाइयो, काळमान वलटो वेगो। आजेर बदलगी रूढी, आब सासू वेगी बोडी। घरेम चाल येडी टेडी, मालकेर बाजी दात कडी। बंद पडगी याडी ओर संसारेर गाडी। करताणी मेरे भाइयो, तम ये गाडीन चालू रखाडेवाळ बी तम छो, बंद पाडेवाळ बी तम छो। तम आदिशक्तिरो रूप छो, आदिशक्तिरो। से खेळ तमारे हातेम छ, तमारे। कारण हमारे चालू प विश्वनाथ अमरसिंग पवार, मोटो छोरा, याडीरो मोटो छोरा, वंदेर सातोसात मीराबाई विश्वनाथ पवार, याडीर मोट बोडी, वंदेर समुती 51 रुपयार आशीर्वाद आहे। धन्यवाद, धन्यवाद। करताणी मेरे भाइयो, ये वात आपण का केरेचा? कारण मेरे भाइयो, समाजेरे माई जत होता आपण जना देखाचा, आपणो समाज घणो केमेले छ। ई ठोकर मारन पाणी काढेवाळो समाज, रजपूत बंजारा आणि ये बंजारा समाजन, हा, आज लोक कुणसे धडपडे माई छ, से एकी वतावच। जसे तरार आपण एक उदाहरण छ, अंगूर रच, विक्रे विक्राय अंगूर जे रच, एकच गाडाप मेलन रच, पण मेरे भाइयो, एक एकेर भाव वेगळो रच, वेगळो। आणि जे झुमकाम रच, वो झुमकार भाव वेगळो रच, वेगळो। तो भाव वेगळो का छ? जे एकी माई छ, ओन जास्त भाव रच, ओन जास्त भाव। जो आपणेन सेन झुमका माई आयेर छ, झुमकारे माई। आरक्षणेर तयारी कालेती कररेच मात्रम पण 2021 रे माई म एक भजन काढो तो। एकीरो वधावो जोर, ए हम छा भायार गोर, लिया पोरी गोर रे। एकीर वताओ जोर, हम छा भायार गोर, नी तो लूट लिय कोरी कोर हो। मद मत्सर दंभ अहंकार, ये जे कोरी कोर छ, आपणेन लुटेवाळ छ, लुटे। तो एरे सारू एकीर गरज चावच, एकीर गरज। कारण कतरा आरक्षण मारे गोरून, शिकन छपचार पडे घरेन। ए, प्रश्न मानेन, हम पडे छा बिनभोर रे। कतरा आरक्षण छ मार गोरून, शिकन छपचार पडेच घरेन हो। मोठी मोठी डिग्री करमेलेच, पण फायदो छेनी, फायदो। सवलत छेनी तो डिग्री करन काई अर्थ छ मेरे भाइयो। शिकन छपचार पडे घरेन, कोईतरी चाय विचार करेन, करन आपण सेवेन गेते 12 तारीखेन पोरान प्रश्न मांडेन माननीय आपणो महाराष्ट्र राज्यरो मृदा व जलसंधारण मंत्री संजय भाऊ राठोड ई जना मेळावो गोर बंजारान बलायो। मेरे भाइयो, लाखेती गोर जमगे, लाखेती गोर। केरी तरी धडपड चालूच छ, धडपड। तो एरे सारू मारे बंजारा समाजन मेरे भाइयो, ई जना आपणो एकीरो बळ वेजाय तो आपणेन मेरे भाइयो आरक्षण मळेन वेळ लागेवाळो छेनी, वेळ लागेवाळो। करताणी मेरे भाइयो, संतेर इशारा छ, आपण कोनी केरे, आपण कोनी। ते एक एक वात जुजु आपणेन आठवण आवच, कारण आज काळेर गरज छ, शिक्षणेन महत्व छ, अनाडीरो काळ छेनी, अनाडीरो काळ। से ऑनलाईन वेगो, ऑनलाईन। मोदी जागे बच्चन पिसा खातेम आरेच, खातेम। डिजिटल इंडिया बनाऊंगा, इंडिया। अन खरं कास मेरे भाइयो, ऑनलाईन जग वेगो, ऑनलाईन जग। चारून शाळा शिकाओ, शाळा शिकेल तोच टिकेल, तोच। शिक्षण वाघिणीचा दूध आहे, जो पिल तो गुरगुरल्याशिवाय राहणार। आवडी ताकद आहे शिक्षणे माईच, शिक्षणे। पण आज मेरे भाइयो, देखा देख आपण बंजारा समाजेरे माई देखाचा, मोठे मोठे कलेक्टर ऑफिसर छ, इंजिनियर छ, हा, मोठे मोठे छ। कारण का, देखा देख समाज मारो आंग बढरो छ। ही वात मेरे भाइयो, आपण एक समाजेर गरजेर छ, आज काळेर गरज छ, आज काळेर। करताणी मेरे भाइयो, संत महात्मार इशारा छ। आणि शेवट शेवट आपण भजनेरे माई का केरेचा की ये याडीर निमतेती आत वरो नामेरो गुणगान चालू छ, गुणगान। मंडपेम याडी छेनी, याडी। आणि याडीरो सोहळा येर सारू संत के। हा, हमारे चापा राठोड, एंदीर सामुती 51 रुपया आशीर्वाद आहे। धन्यवाद, धन्यवाद। ओंदीर साथोसाथ गजानन परसराम पवार, याडीरो भतीजो, शंकर परसराम पवार, ये सुद्धा भतीजो। ओंदीर सामुती 51 रुपया आशीर्वाद आहे। धन्यवाद, धन्यवाद। करताणी मेरे भाइयो, संत महात्मार इशारा छ, आपण कोनी केरे, आपण कोनी। अरे बा, आपण तो कालेती भजन बोलरेचा, पण जे आयुष्य बिता नाके अखिल भारतीय बंजारा कवी प्रेमदास महाराज, हा, 35-30 हजार भजन बंजारा समाजे माई, अनेक सामाजिक व्यसन मुक्ती, आध्यात्मिक, धार्मिक, हा, सेवादास, जगदंबा, सामकी याडी, काई काई छ, ये वात समाजे माई मेलगे, समाजेरे माई। अन वोच दिशान मार्गेन लेताणी हम चालरेचा हम। कारण सेवादास महाराज को बंजारा समाजेन कलीरे माई कलोळ मचिया, 4,32,000 वर्षेर कली छ कलागो। आणि ये कलीरे माई कलोळ मची वोत तारेवाळो मळ कोनी। वाना वानार बेमारी आय, कोरोना रोग आयो। आणि येरे माई आपणेन तारेवाळो मळो कोनी, तारेवाळो मळो। हालेर बेहाल वेगे, हालेर बेहाल। जना हर दलगाय, देख रे सेवादास, देख रे सेवादास, निर्गुण निराकाळी, सतेकाम फतेकर, पडी रोटी खरी कर, नगरी वाडेन साईव, गदनेन साईव, बालबच्चान साईव, किडी मुंगीन साईव। एकच उदबत्ती, एकच नारळे माई, मेरे भाइयो, सेनच बचा करन केरे, सेन बचा करन। हमारो कुछ अंगात आला ताप तर देव माझा बाप, गेला ताप तर देवाच्या बापाचा बाप, बापाचा। हम जना विश्वास, कोई वात विश्वासेती करते व्या, वोरो काम जरूर सफल वच, सफल। देवेन भंडारो करेरो, घी खरायरो, पोळी खरायरो, येरो भूको छेनी, येरो भूको। तो तमार भावेर भूको बेटो जो, भावेर भूको। नारळ शिरणीरो देव छेनी भूको। तन मनेती वोन धोको। हम अवगुण रकाडन जर सारी बात करते विया, तो ई बात पावतेवाळ छेनी, कारण संत महात्मार इशारा छ। ए दामा सेटेरो नामदेव बेटा, ओर निवद खादो कच भाटा, ओरो विश्वास वेतो तो पको। मन भावे दिवो न धोको। ए दामा सेटेरो नामदेव बेटा, ओर निवद खादो कच भाटा, ओरो विश्वास वेतो तो पको। मन भावे दिवो न धोको। दामा सेटेरो नामदेव बेटा, ओर निवद खादो कच भाटा, ओर विश्वास वेतो तो पको। हो मेरे भाइयो, दामा सेठ व्यापार करेवाळो मनक्या। हा, व्यापार करेवाळो दामा सेठ मनक्या, कपडा वस वेचेवाळो, पण ओर निवद मेरे भाइयो, भाटा खादो करन केरीचा, खादो करन। करन रतन राजार छोरी मीराबाई, जेरेरो पेला नामेम बचाई। फोटो करताणी तम देखो। मन भावे दिवो न धोको। ए छोटा खारी तिजुरीरी नाव, आताणी बाया पार लंगाव। कई कोसेती मारो धको। बोलो, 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 बोलो। ए विश्वास पको देवे प भाव। भक्ते सारू जरूर आवे। दास राहुल भजन लगो। तन मने दिवो न धोको। विश्वास पको देवे भाव, भक्ते सारू जरूर आव। हा, दास राहुल भजन लखो। असे तरार मेरे भाइयो, ये समाजेरे माई जो काम करगे, ओंदेर आपण गुणगान करेचा, गुणगान। ओंदेर झेंडा लागगे, झेंडा। मरगे तरी मेरे भाइयो, देवळेम छ, देवळेरे। आपण मेरे भाइयो, मरेर बाद आपण मट्टी कने लोक जायनी, पण रामराव बापू राख कोनी रखाडे, नाईक साहेबे राख कोनी रखाडे। कारण का, वो कार्य वसो किदे करताणी आज जनता ओंदेर नाम लच, जनता ओंदेर नाम। शेवट एके भजनेर माई प्रार्थना करूचू आणि मारे कार्यक्रमेन आता थांबूचू। जय जय नायक साहेबेरो, काढो नियम कुळ कायदेरो। अरे जय जय नायक साहेबेरो। जय जय नायक साहेबेरो। जय जय नायक साहेबेरो। कोना कोना माई नाम छ रे चारी वडी। करण इसारो छ दास रावलेरो।